चाल, थारा पापा आयग्या, बियां ने बतावां। श्याणू, 11वीं रो रिजल्ट आई गयो। कितना परसेंट आया? 90। हैं? हैं नी, हाँ बापू। अरे वाह! अरे वाह तो ठीक है, पर थे पहला अंदर आओ, म्हारी एक बात सुणो। अरे, के बात, अचानक इतनी सीरियस कियां होगी? माँ बेटी कठी नंबर पैसा देर तो कोनी बढ़ाया है नी? अरे नहीं हो, मैं तो यूं कह रही थी कि पंचसती सर्किल जाओ और बीकालाल सूं 2 किलो काजू कतली लेर आओ, मोहल्ले में बांटसां। 2 किलो काजू कतली? इतना तो रुपया ही कोनी मेरे कने। हाँ तो सोचो, जद आपां कने 2 किलो काजू कतली वास्ते रुपया ही कोनी, तो आपां इरा नंबर बढ़ावण वास्ते रुपया कठे सूं देता? सही बात है। हाँ, तो अंदर आओ, थांसूं एक बात करनी है। और तू जा थारी भायली रे जा। आओ। अब आएगा मजा। हाँ बोल। क्यों, नॉर्मल स्कूल में बिना ट्यूशन 90 परसेंट लाई है। तो बढ़िया बात है, तो इतो अफसोस केमी करे? अफसोस कोनी करूं, अब मैं चाहूं कि आ 12वीं में आवे मेरिट में और लावे कम सूं कम 96-97 परसेंट। अरे वाह! फिर अखबारां में, बाजारां में बड़ी बड़ी फोटो लागसी आपणी बेटी की। हाँ। हाँ, पर श्याणा, यूं खाली बड़ी बड़ी हाँ भरिया अखबारां में, बाजारां में फोटो कोनी लागे। तो? तो के, इने अबकी कोई बढ़िया स्कूल में पढ़ाओ। तो पढ़ा देसां, केमी चिंता करे है? चिंता मैं फीस की करूं, फीस की। फीस दे देसां, तो कितनी लागे है? बढ़िया कोई स्कूल में पढ़ासां तो 2-2.5 लाख रुपया। हाँ तो ठीक है, दे दे। कितना? 2-2.5 लाख। अरे, आ फीस है कि छोरी के दायजा में जिका नगदी देणा है, बे बताया है तू? फीस ही है। हाँ, तो ये सागी स्कूल में पढ़ो लाडी। जणे आएगी अखबारां में, बाजारां में नाम। तो इतनी फीस मैं कठूं लेर आऊं? एक काम करो, माँ बेटी मिलके मेरो गळो मोस द्यो, अखबारां में, बाजारां में छोड़ो, टीवी में भळै आई नाम थारो। बस, इतो ही प्यार है के बेटी सूं? आ कोई बात थोड़ी है, तू तो इमोशनल काळो मेल करे मने। तो श्याणो, कर लो रुपयों री व्यवस्था, थोड़ो दुख पा लेसां। 2 किलो कतली का तो रुपया ही कोनी आपणे कने, कर लेसां व्यवस्था। अरे दुख की अंतिम स्टेज पर हां आपां। आपां ने दुख पावता देख, अरे दुख खुद केवण लाग्यो कि भाईड़ा कीकर, म्हासूं देख्यो नी जा रियो है। पहला तो आप बताओ कि थारो सपनो कोनी के कि 12वीं में बेटी को मेरिट में नाम आवे? मैं बाप हूँ बीरो, और किसे बाप को सपनो कोनी होवे हो? हाँ, तो रुपया की व्यवस्था भी हो जासी फिर। कियां? की थे कोशिश करो और की मैं म्हारे पीरे खानी हूँ कोशिश करूं। इयां कहीं देखो तो कोशिश ही तो करनी है, के ठा व्यवस्था हो ही जावे। ठीक है। हाँ, ठीक है। थोड़ी देर बाद। कई हो श्याणो, हुई की कोई व्यवस्था? क्यों, काई हो? गयो जठे सगळा एक ही बात कवे। के? के पहला लारला रुपया चुकाओ। तो बांरे खने गया ही क्यों? कोई और खने जावता। तो और किरे अबे, हूँ अणे की के देऊँ और पछे मुंह करी छोटो छोटो, जाणू जिका कनी तो जाऊँ। अच्छा, अच्छा, ठीक है, तो रीस केमी करो? और थारे कोई होई के व्यवस्था? ना। क्यों? के कह्यो पीरा आळा? केवे थारे सायरो लगासां तो म्हारा टाबर सरकारी में थोड़ी पढ़सी। साची कहे तो अगला, आ तने सोचनी चाहिए थी पहला। बापू। धूम तड़कली। अब आएगा मजा। हाँ बेटा। बापू, मैं सुणी थे हमारे कोई बड़ी स्कूल में एडमिशन करवाओ। हाँ बेटा। ना बापू, मेरो स्कूल हूँ नाम ना कटवाया। क्यों बेटा? तो स्कूल में इतना साल सूं पढ़ती आ रही हूँ, इब म्हारे भायले और म्हारो जी भी लागेड़ो है। हाँ बापू, नई स्कूल म्हारे सेट कोनी होसी, आ म्हारे सेट है, मैं तो इमी पढ़स्यूं। पर बेटा। पर धर कीं कोनी, मैं तो इमी पढ़स्यूं। कीं समझ में आयो के श्याणो? के बेटी बड़ी के सागे सागे समझदार भी होगी। धूड़ है मेरे जिसे बाप पर। अरे नहीं नहीं श्याणो, थे इतनी दिल पर ना लो। म्हारे कने एक आइडिया और है। के? ईरो ब्याव कर दां। फेर? फेर छोरा आळा ने कह देसां के ब्याह बाद छोरी ने पढ़ाणी पड़सी। अगला आप ही पढ़ाई। अरे चप्पल कठे है रे? अरे मजाक करूँ, मजाक। आ कोई मजाक होवे के? मैं तो थारो मूड फ्रेश करती। मूड फ्रेश ही है मेरो। तू तो बस तैयारी कर, बेटी आपणी बड़े स्कूल में ही पढ़सी। कियां? कियां तो अब देख। ओ कांई करो श्याणो? ओ इलाज है अब। हे भगवान, रक्षा करी। खावण का लाला तो है, कठे सुवण में छत का लाला नहीं पड़ जाए। ध्यान राखी। थोड़ी देर बाद। हाँ, आ भी रोकता। आ गया सेठ जी। मने लग रहो है रिश्तेदार, परिवार सब मुंह मोड़ लियो है, हैं? थाने के ठा? तो म्हाके कने तो रॉकेट सिंह पछे सही आवे तो आपने तो पछे ब्याज बट्टा लो काम है। ल्यो मकान का कागज। वाह यार, कवर तो जोर को लायो है, हैं? कितना चाहिए और कितना टाइम खातर चाहिए? बोलो। 2.5 लाख फीस और लाख रुपये ऊपर पूरे साल को खर्चो लाग ही जासी। 3.5 लाख रुपये और 5 साल वास्ते चाहिए सेठ जी। ठीक है भाई रॉकेट सिंह, मिल जासी, पर एक बात तू अच्छी तरह दिमाग के मायने बैठा ले कि जियां महीने की महीना 1 तारीख आपके टाइम पर आने से चूके कोनी नी, बियां महीने की महीना 1 तारीख ने तन्ने तेरे ब्याज कोनी चूकना है, वो ही भले 2 रुपया सैकड़े को। अब तारीख चूके तो तन्ने ब्याज चूकना है। हाँ? हाव, हाव, बीरी चिंता ही ना करो सेठ जी। हाँ, नहीं, चिंता तो मैं करूँ ही कोनी, चिंता चिता समान होती है। बाकी रॉकेट सिंह भैया, अड़ी क्या है तेरे? हाँ, ना बा, बच्ची की पढ़ाई वास्ते लिया है वो। बच्ची की पढ़ाई खातर? हाँ। ओहो, अरे भाई रोकता, ओ तो ठीक रह्यो यार, मैं तने पूछ लियो, ओ तो पाप होतो होतो बच गो। पाप होतो होतो बच गयो? हाँ तो पछे अब बच्ची की पढ़ाई खातर पया जा रहा है नी, तो ब्याज मात्र 1 रुपया सैकड़ो, दो नी भाई। धन्यवाद सेठ जी। अच्छा, बच्ची ने क्या बना रहा है भाई? कोई डॉक्टर बना रहा है कि कोई कलेक्टर की तैयारी करा रहा है? हैं? ना ना, अभी तो 12वीं में एडमिशन करावां। हैं? 12वीं की तैयारी? हाँ। मरे तेरी ना रे, तू 12वीं खातर मकान अडाने मेलो है? हाँ। अरे क्यों भाई? हैं? क्यों? तो सेठ जी, 11वीं तक बा कोई सस्ती स्कूल में पढ़ती आई, तो अब सोचां 12वीं क्लास में कोई ढंगी स्कूल में करा दें बढ़िया में, तो मेरिट में अखबार में नाम आ जाए छोरी को। अच्छा, और तू इरे खातर मकान अडाने मेल दियो। अरे यार, थारे जिसा मांय तंग हो के आजकल। तू बायड़ा है, थारा कागज पाछा ले जा, ले, ले, ले जा। तू ले जा, ले जा, देखे के मेरे सामी के देखे, ले जा। चल, चल। इयां ना करो सेठ जी। अरे यार, के इयां ना करो, लोगां की बुढ़ापा रे सत्या निकले, तेरी जवानी में निकल गई। हैं? कियां? अरे तो बड़ी स्कूल के मांयने पढ़ायां मेरिट में नाम आवे, अखबार में फोटो आवे के, हैं? तो? मेरिट में नाम और अखबार में फोटो वास्ते बच्चो खुद पढ़ण आलो होणो चाहिए, ना कि कोई स्कूल मोटी होणी चाहिए। मतलब? एक एक बात का मतलब समझाऊं। अरे भाई, बच्चो अगर खुद पढ़ाई के मांयने इंटेलिजेंट होसी नी, तो वो लाडी कोई सस्ती स्कूल में पढ़ के मेरिट में अखबार में फोटो ले आवगो आपकी? ना ना सेठ जी, आ थारी गलतफहमी है, इसी कोई बात कोनी। अगर इसी बात नहीं है तो तू मने एक बात बता, के बड़ी बड़ी जिकी स्कूलां है, आंके मांयने गिना चुना बच्चा मेरिट में क्यों आवे? बता। हैं? जितना बीं में पढ़े है, पर सगला का सगला मेरिट में क्यों कोनी आवे? अरे तू सगला छोड़, जितना पढ़े है, बांगा 60% ही मेरिट में क्यों कोनी आवे? समझो कोनी, समझो कोनी? अरे रोकटा, चल तू या मान ले कि एक कोई बड़ी स्कूल की एक क्लास के मांयने 100 बच्चा पढ़े, ठीक है? अब 100 बच्चा मूं कोई पांच सात बच्चा ही मेरिट में क्यों आवे? बोलो, बोलो री साधना, जबकि फीस तो 100 का 100 बच्चा बराबर ही देवे है। तो क्योंकि बे होशियार है, बाकी बच्चा कमजोर है। तो तेरी भैंस को पाडो मारूं तेरी को, आ ई तो मैं कहने लाग रहा हूँ कि बच्चो अगर पढ़ण आलो होसी तो वो भी मेरिट के मांयने आ जाएगो। आ ई मैं कह रहा हूँ। और जे तू कहे बा ई सच मानां, तो फिर मने आ बता कि बड़ी स्कूलां का सगला का सगला बच्चा मेरिट में क्यों कोनी आवे? बात तो सही है। बात सही कोनी, एकदम सही है बरखुरदार। जणी तो तने कह रियो हूँ कि काई काम कर रहे तू, हैं? और तू मने या बता कि तेरी बेटी का कितना परसेंट है 11वीं के अंदर, बता। 90%। फूट गया। अरे इतनी छोटी सी स्कूल के मायने 90% 11वीं के मायने। अरे तने मैं कह रहा हूँ, तू इने 12वीं में अठे ही राख, आ मती मेरिट में आजी। तेरे लिए अडाने पढ़ाने की जरूरत कोनी ना। इमी ही राखूं? अभी भी पूछ ही रहो है के? मने लगे तेरे भेजे के मायने मेरी बात है जी, घुसी कोनी। सही बताऊं तो सेठ जी, 50-50 समझ में आई है। क्योंकि म्हे या मानां कि बा सस्ती स्कूल में 90% ल्याई है, तो सोचो बड़ी स्कूल में पढ़ती होती तो के ठा के ही कर देती। भाई, गजब की मानसिक गुलामी हो रही है। चल रोकटा, मैं मानूं कि बड़ी स्कूल के मायने एडमिशन करायां बच्चो मेरिट में आवे। चल मैं मानूं 1 मिनट खातर। हाँ, हाँ, हाँ। और मान ले कि तेरी बच्ची को बड़ी स्कूल में एडमिशन करवा दियो और बिंगे वो 97% आ गया और बा मेरिट में आ गई, मान ले। हाँ, आ गया। पर अब मने तू इयां बता कि भाई तेरी बच्ची का जिका भाई 97% नंबर आया है, बे तेरी बच्ची के या तेरे भविष्य में काई काम आसी? के काम आसी, मतलब? मतलब बा 97 नंबरां सूं अखबार में फोटो आने सूं तेरी बच्ची की बण जेसी के, या बिने कोई बढ़िया नौकरी मिल जेसी के? ना, नौकरी तो बढ़िया छोड़ो, कोई छोटी मोटी कोनी मिले, और बणे तो बा की कोनी। हाँ, तो फिर 12वीं बाद करसी के बा? करसी के, डॉक्टर बनाणा को सपनो है मेरो, डॉक्टरी करवास्यूं बिने। तो फिर डॉक्टरी के मायने 12वीं का बे 97% काम आसी? ना भाई, कोनी आवे। क्यों, क्यों कोनी आवे? हाँ? अरे सेठ जी, क्योंकि डॉक्टरी करण वास्ते पहला बिने नीट को पेपर पास करनो पड़सी, बी पेपर में पास होसी नी, जद ही डॉक्टरी करण वास्ते योग्य मानी जासी बा। चलो। तो दुनिया की कोई भी नौकरी करण वास्ते या नौकरी की तैयारी करण वास्ते बच्चा के बे 12वीं में 97% आवड़ा बे काम आसी के बच्चा के? ना भाई, कोनी आवे, क्योंकि कुछ भी बणन सूं पहला बिंगो पेपर देणो पड़सी, बी पेपर में पास होसी नी, जद ही बी कोर्स की तैयारी कर सके, इत तक को कर सके नी। तो फिर रोकटा तू मने बता तो सही कि जद कोई नौकरी के मायने भी बा 12वीं के 97% नंबरां को फायदो कोनी मिलण लाग रो। कोई डॉक्टर की, टीचर की, जज की, वकील की तैयारी के मायने भी बा 12वीं के 97% नंबरां को फायदो कोनी मिलण लाग रो। तो फिर तू आ मूर्खता कियां करण लाग रो है कि अभी 12वीं के चक्कर में तेरो मकान अडाना मिलण लाग रो है? अरे कठे गयो था जिसा मायतां को दिमाग? थोड़ो बहुत तो हिमालय ने काम में लियो, और काम नी करे तो मेल लीजिए, साफ करा लो कि ज्यादा चाल ही। अरे पढ़ण आलो बच्चो है नी है, वो कठे भी पढ़ गया, 97% रे 98%, थे चावो जियां कर दे, पढ़ण वाळो तो कीं कर दे। अर जे तेली माना तो तू मेरेली को जवाब दे कि बड़ी स्कूल में पढ़ण वाळा सगळा का सगळा बच्चा मेरिट में क्यों कोनी आया? जवाब देगो? ए ले तू सगळी छोड़ भाई रोकटा, क्यों तू माथो दुखावे, क्यों मैं माथो दुखाऊं? मेरी तेरे समझ में कोनी आ री, तेरी मेरे समझ में कोनी आ री, ठीक है, आपणे राम राम है, चालो। बाकी मैं तो म्हारे बैठे बैठे गुनगुनासूं गुनगुनासूं, कीं समझ में आवे तो ठीक, नहीं आवे तो ठीक। के जिकी 12वीं खातर मायत आपके पूरे जीवन की पूंजी लगा दे, म्हारो बच्चो मेरिट में आणो चाहिए, म्हारो बच्चो मेरिट में आणो चाहिए। अरे वो ही बच्चो, पापा मम्मी कह्या मेरिट में आणो, पापा मम्मी कह्या मेरिट में आणो, पूरो आपको जीवन है जिको 12वीं माथे ही झोंक जाए। पर मजे री बात तो आ के बा 12वीं मेरिट चाली खड़ी, आगे काम ही को आवे नी। आगे खाली तो देखे के बच्चो पास है के 12वीं? हां, तो चालो। पतो ही कोनी प्रभु, क्यों आजकल का मायत इत्ता मानसिक गुलाम हो रिया है, क्यों है स्कूलां की, कोचिंगां की फांटियां मारे है, मालूम ही नहीं है। भाई, कमाल है। 12वीं को मार्केट के मायने इत्तो ज्यादा माहौल बना दियो, इत्तो ज्यादा माहौल बना दियो कि हर मायत को एक ही सपनो, म्हारो बच्चो 12वीं के मायने मेरिट में आणो चाहिए, म्हारो बच्चो 12वीं के मायने मेरिट में आणो चाहिए। आगे भले वो गंडक मारतो फिरो, पर 12वीं में सालो मेरिट में आणो चाहिए। जण तो भाई बड़ी बड़ी स्कूलां देखणी पड़सी और कर्जा दर्जा अगर पइया नहीं है तो लेणा पड़ी। अरे मूर्ख आदमी, अगर तने पइया लगाणा है नी तो 12वीं बाद लगाईजे, क्योंकि असली जिकी रेस है नी, बा तो 12वीं बाद शुरू होवे। पढ़्यो लिख्यो बहुत तो मने भी नॉलेज है। हाँ। असली रेस? अरे हाँ, भविष्य तो 12वीं के बाद ही तय हुवे कि बणनो के है, डॉक्टर, टीचर, जो भी बणनो है, बींकी तैयारी तो 12वीं के बाद ही शुरू हुवे। और जद सगळो खेल नए सिरों ही शुरू हुवे आगे जाके, तो फिर बच्चे पे इत्तो प्रेशर क्यों बनाया जावे? क्यों मायत लाखों रुपया कर्जो कर रहा है? सेठ जी, थारी बात में दम है और मन्ने समझ में आगी कि पढ़ाई पर इत्तो इत्तो रुपयो 12वीं बाद ही लगाणो चाहिए। और सही में मायत बड़ी बड़ी स्कूलां के और कोचिंगां के फेंट में आ रिया है। बे आपके जीवन भर की कमाई बी क्लास पर लगा रिया है, जिकी क्लास में कित्ता भी परसेंट बणो, काम सिर्फ थारे मोहल्ला में दिखाण ने ही आसी। आ भी जोर टेकी है तू, तकड़ी टेकी है। सही समझे रोकटा हमें तू, और हमें कि तू ज्यादा ना समझी भाई, कदी आ सोच ले कि 12वीं ताईं मतलब तो है कोनी, आपणे बच्चे की पढ़ाई पर ध्यान देणो ही बंद कर दो। या ना सोच ली। ना, ना, इतो गूंगो थोड़ी हूँ, या कीं तो बुद्धि है ही मेरे में। हाँ, भाई रोकटा, मेरो तो कहणे को इतो ही मतलब हो कि जिकी चीज को जितो महत्व है नी, बिने बितो ही महत्व द्यो। बिना फालतू को मायत कर्जो करे, मायत प्रेशर लेवे, बच्चा पर लोड आवे, इसो काम मत करो। सही बात है सेठ जी, मायत कठे कठे सूं रुपयो उधार लेगे, कर्जो करगे, लोन लेगे, बच्चा की पढ़ाई पर लगावे और फिर बच्चा पर एक मानसिक प्रेशर तो बणे ही है कि म्हाने कीं न कीं तो करणो ही पड़सी। और बी स्थिति में अगर बच्चा असफल हो जावे तो बांकी मानसिक स्थिति पर बुरो प्रभाव तो पड़े ही है। हाँ, हमकी तू मेरी बात एकदम चौकस समझ गयो। राम राम सा, कियां हो? स्वस्थ हो, मस्त हो, तकड़ा हो, जबरदस्त हो? वाह सा, आपने वीडियो कियां लागे बताओ मने, थोड़ो कमेंट करिया दो, करिया, करिया, थोड़ी जल्दी करिया। हाँ, और देखो वीडियो में दिखाया गया पात्र, स्थान सब काल्पनिक है, वीडियो की सूं ही कोई लेणो देणो कोनी है। हाँ, समझ रहे हो बात ने? और अब मैं थाने बता रह्यो हूँ पापड़ के बारे में, HL पापड़, HL यानी हरिराम लालचंद। भाई साहब, बरसां बरसों और दुनिया में कठे कठे HL रो पापड़ पूग रह्यो है, मने अब ठा पड़्यो है, क्योंकि मेरे कने फोन भी बहुत आवे कि भाई साहब, म्हे अठे HL रो पापड़ खावां। और एक फोन तो म्हारे कने आयो कि म्हे HL रो पापड़ अगर परचून वालो म्हारे भी घरला सामान नहीं घाले बींके मायने, तो म्हे सामान ही धर दांगा। इस तरह का फोन आवे मेरे कने। तो वास्तव में HL के पापड़ में आ बात है। तो आप भी अगर HL को पापड़ इस्तेमाल कर रहे हो तो बहुत बढ़िया है, थाने ठा ही है, और जो नहीं कर रहे हो तो करो भाई साहब पापड़, हर तरह का पापड़ है HL पापड़ में। ठीक है सा, राम राम।